चिखला म काबर सनाए बर चल दे? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ह आए हव अपन खेत म, त थरहा ला देखे बर संगवारी हो। त देख सकत हव हमर डहर के थरहा के का हाल हवय तेला, पूरा कइसे कइसे हो गे हवय ना, पीलापन आ गे हे संगवारी हो। हमर डहर के थरहा धान के देवाए हे ओमा बन कचरा घलक जामे हे का, मगर पहचाने नहीं आवे, कइसे कइसे पहचानथे भाई, समझ में नहीं आए मोर पूरा ना। अउ पानी बन भी हो गे हे अउ कचरा भी हो गे हे। बन कचरा हो गे हे संगवारी हो। त आप मन ह थरहा दे हव कि नहीं दे हव? अउ नहीं दे हव त निपोर के जल्दी जल्दी देवा आप मन ह थरहा ला। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। तो संगवारी हो, देख सकत हव, हमर थरहा दोनों तरफ देवाए हे। एह अलग धान के थरहा हे और ओह अलग धान के थरहा हे संगवारी हो, जो कि देखे में एकदम गार्डन टाइप से मस्त लगत हे। घास ला लगाथे मनी प्लांट टाइप से, वैसी लगत हे संगवारी हो देखे में। त आप मन ह का का लगात हव ए साल? राहेर, राहेर उहेर लगात हव, धान उन लगात हव कि का लगात हव? कमेंट करके बताहू भाई आप मन ह। संगवारी मन ला कहिथव गा मैं ह, संगवारी हो, आप मन ह अपन खेत म का का लगात हव, तेला आप मन कमेंट करके बताहू। हमर इहाँ तो धान अउ गन्ना लगत हे। डिप्रेशन। अब ये पीला पीला हो गे, पीली हाँ। पीली काय? अउ पीला पीला हो गे हमर धान ह, का कारण से पता नहीं आते, आप मन जानत हो तब बताहू जरूर संगवारी हो। कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, का कारण हे पीला पीला होए हे। ताकि ओखर कुछ उपचार कर सकन हमन ह। Are you comedy me? त संगवारी हो, मिलथन हमन ह आप मन से अगला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।